महर महर महकाथे सरौंद के खोर, जगह जगह बगरे हे भरथरी के सोर, जगह जगह बगरे हे भरथरी के सोर। महर महर महकाथे, महर महर महकाथे सरौंद के खोर, जगह जगह बगरे हे भरथरी के सोर, जगह जगह बगरे हे भरथरी के सोर। महर महर कहाँ लागे गढ़ उज्जैन। अच्छा। जिहाँ 56 गढ़ नगर हे रागी। हाँ। जिहाँ महासाक्षात महाकालेश्वर के दरबार हे रागी। भोलेनाथ के घर दुआर हे का? हाँ, जिहाँ के राजा हे राजा चंद्रसेन गंधर्व सेन। अच्छा। अउ रानी हे रानी रूपदेई रागी। हाँ। हाँ, चौथापन हो गे हे रागी। अच्छा। लेकिन आज ले ओकर गोदी खेलइया, ओकर जिम्मेदारी के संभलइया, ओकर राजपाट के चलइया, ओकर परजा के देखभाल करइया, ओमन ला ददा दाई कहइया। अच्छा। हाँ, एको झन बाल गोपाल नइ हे रागी। सिरतोन में भजनही। हाँ। ओकर जिम्मेदारी के संभलइया, हाँ। ओकर राजपाट के देख रेख करइया, हाँ। अउ कहाँ चल दिस हमर माइक में मॉनिटर ला सोझ बाय करइया का? हाँ। हे नी? हाँ। तुँहर डाहर आवाज बने जात हे वो? तुँहर डाहर जात हे नी बने कथे? जादा लागत हे? हैं? बाग समाग बैठ जानता बने ना। अउ हमर डाहर बों कथे। हे नी? एक कन ओ दारी आए रहेन त बने सुहाय रहिस हे। हे नी? ए दारी कइसे तुँहर माइक ह उदाबादी करत हे का? ऑपरेटर ला बदल दे, तुम भात बासी नइ खवा हो जी। आय? काबर भइया, हमन हाथ जोड़ के निवेदन करथन, तुँहर मन के भरोसा हमन चलथन, हे नी? काबर बड़े बड़े बल्लेबाज निपट गे बॉलर के विकेट में। हाँ। सनौद के नौजवान संगवारी मन हलाकान हे, दुर्गेश भाई असन मन हा जियो अउ एयरटेल के स्लो चलई नेट। हाँ। महतारी मन के दांत चमकथे ते हरे गुड़ाखू। हाँ। भइया मन के पतंजलि कोलगेट में मॉनिटर के आवाज ला एक कन देख लेबे भइया। काबर हमर असन कतको झन कलाकार निपट गे तुँहर असन के माइक से। चलो आगे का। तब ए रागी। हाँ? रानी अउ राजा चौथापन हो गे रागी। अच्छा। लेकिन आज ले ओकर गोदी में खेलइया, ओकर जिम्मेदारी के संभलइया, ओकर राजपाट के चलइया, ओकर परजा के देखभाल करइया, ओमन ला ददा दाई कहइया। नइ हे ओकर एको झन लइका का? हाँ, रानी अउ राजा घलोक सोचत हे रागी। होथे जो सोचबेच करथे, जेकर लइका नइ रहय ते मन सोचथे चे का? हाँ, अइसने लइका रतिस, अच्छा। ते आज ओकरो अंगना में खेलतिस, कहाथे रागी। ओकरो अंगना में एती ओती दौड़तिस, अउ हाँ। लइका संग वहू मन एती ओती दौड़तिस का? हाँ, रानी अउ राजा रहे तेन माँ जगदम्बे के मंदिर में जाथे, हाँ। अउ अर्जी विनती करत हे रागी। जिकर घर लइका नइ रहय ते मन दुनिया भर के मंदिर में जाथे, हाँ। दुनिया भर के देवी देवता ल मनाथे, हाँ। अउ जेन देवाला में देखबे तिहाँ माथा टेक के आथे का? हाँ। काबर? आजकल बिहाव ल 1-2 साल होथे तान घर के मन कहीं कहा झन कहे, पड़ोसी मन चिल्लाथे। हाँ। अई ओकर शादी ल 3 साल हो गे, कइसे ओकर घर एको झन लइका के आरो नइ मिले यार। हाँ, रानी अउ राजा रहे तेन माँ जगदम्बे के मंदिर में जाथे। अच्छा। अउ अर्जी विनती करत हे रागी। अजी फूलों की एक माला है, हाँ। और माला में फूल अनेक हैं। हाँ। माँ तो एक है भजनही, हाँ। पर माँ के रूप अनेक हैं का? हाँ। दाई दुर्गा दाई वो तोर शरण मा परे हों। दाई शीतला दाई वो तोर शरण मा परे हों। दाई दुर्गा दाई वो तोर शरण मा परे हों। दाई शीतला दाई वो तोर। बिनती करत हे रागी। प्रार्थना पूजा करत हे का? हाँ, जेने मंदिर ला देखे, हाँ? ओही मंदिर में जाके माथ नवा देवय रागी। जिहाँ अर्जी बिनती स्वीकार हो जाए, जिहाँ प्रार्थना पूरा हो जाए का? हाँ, अउ जइसे तइसे दिन बीतत जाथे रागी। अच्छा। हाँ, अब इंतजार के घड़ी समाप्त होगे रागी। खत्म होगे इंतजार के घड़िया। हाँ। अब यहाँ ललना के किलकारी गूंजेगा। हाँ। आसमां भी झूम उठेगा। हाँ। और गढ़ उज्जैन का कण कण ललना के किलकारी से महकेगा। हाँ, राज दरबार छप्पनगढ़ नगर। हाँ। छप्पनगढ़ नगर के राज दरबार में सुंदर लल्ला के जनम होहे रागी। मैं कहाँ, मैं कहाँ, मैं कहाँ? तैं गढ़ उज्जैन म आएस, तैं गढ़ उज्जैन म आएस। तैं मोला बने बताए, तैं मोला बने बताए। हाँ, रानी अउ राजा के खुशी के कोनो ठिकाना नइ हे रागी। कहाँ खुशी के ठिकाना रही वो? हाँ। यहाँ चौथापन में लइका पाए। हाँ। आजकल तो तीन झन नोनी के बाद एक झन बाबू आथे। हाँ। पूरा फटाका दुकान ला आगी लगा देथे। हाँ, राजा रहे ते सुंदर जम्मो सगा सोदर ला आमंत्रण देवत हे रागी। हाँ। चिट्ठी लिखत हे रागी। कार्ड छपवात हे भजनही। हाँ, एक चिट्ठी लिखे का मोला ये दे का मोला वो, दूजे चिट्ठी लिखन लागत हे। एक चिट्ठी लिखे का मोला ये दे का मोला वो, दूजे चिट्ठी लिखन लागत हे। तीजी चिट्ठी दीदी, एला होरी मगो। तीजी चिट्ठी भैया, एला होरी मगा। ये दे चौथा चिट्ठी पृथ्वी राजा ला, पृथ्वी राजा ला भाई ये दे। ये दे चौथा चिट्ठी पृथ्वी राजा ला, पृथ्वी राजा ला भाई ये दे। पांचवा चिट्ठी जफरखाने ला, जफरखाने ला वो, छठवा चिट्ठी अनपढ़ना ला। पांचवा चिट्ठी जफरखाने ला, जफरखाने ला वो, छठवा चिट्ठी अनपढ़ना ला। पांचवा चिट्ठी दीदी, जफरखाने ला वो। पांचवा चिट्ठी भैया, जफरखाने ला गा। ये दे छठवा चिट्ठी अनपढ़ना ला, अनपढ़ना ला भाई ये दे। ये दे छठवा चिट्ठी अनपढ़ना ला, अनपढ़ना ला भाई ये दे। ए रागी। हाँ? राजा रहे तेन सुंदर चिट्ठी लिखत हे रागी। कार्ड छपवात हे वो? हाँ, पहला चिट्ठी कहाँ भेजत हे? कहाँ भेजत हे? काबुल राज में रागी। काबुल में का? हाँ, अउ दूसरा चिट्ठी पूरा छप्पनगढ़ नगर बर लिख डरिस रागी। दीदी मन आहू, कांके पानी पीहू। हाँ। लइका ल 10-20 रुपया पैसा धराहू, अपन अपन घर जाहू। हाँ। बिहान दिन भैया मन बिहनिया ल आहू। हाँ। छट्ठी हजामत बनाहू। हाँ। रसगुल्ला मिक्सचर खाहू। हाँ। अउ सांझ होही तहान सोहर नाचे के बेर तुमन शोले, यूनिक, रोमियो जमाहू। हाँ, अउ तीसरा चिट्ठी लाहौर राज में भेजत हे रागी। वाह, देश के बॉर्डर डहार का। हाँ, चौथा चिट्ठी पृथ्वीराज चौहान ला भेजत हे गा। पृथ्वीराज चौहान? हाँ। भारत का योद्धा मरता है या मारता है। हाँ, पांचवा चिट्ठी जफर खान। हाँ। छठवा चिट्ठी अनपढ़ना। अच्छा। आल्हा उदल सहित मैनावती ल घलोक भेज डरिस रागी। सबो सगा ल बुला डारिस भजनही। हाँ, रानी रहे ते राजा के तीर में आके कहिथे, हाँ? कइसे स्वामी? का होगे बा? आप मन जम्मो सगा सोदर ला बुला डरे हो। अच्छा। लेकिन जेन हमर लइका के नाम ला धरही, हाँ? वो काशिक पंडित ला तो आप मन नइ बुलावत हो, कथे गा। ओकर नाम ल कइसे भुलावत हो, कथे वो। हाँ, राजा रहे ते दीवान ला बुलाथे। अच्छा। एक ठन चिट्ठी ल दीवान ला धराथे। हाँ। अउ दीवान ला भेजथे काशी। अच्छा। दीवान रहे ते अपन घोड़ा में सवार होथे। हाँ। अउ कहाँ पहुँच गे रागी? फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा दिल है, फूल तुम्हें भेजा है खत में। ये दे रागी। हाँ? दीवान रहे तेन कहाँ पहुँच गे? कहाँ? कहाँ पहुँच गे? कहाँ पहुँच गे दीदी? अरमरी कला। कहाँ पहुँच गे? हमर एक झन भजनहिन अउ बइठे हे वो। कहाँ हो? तुमन ला याद नइ आही नहीं, त ओकर तीर जा जा पूछत जाहू। वो तो बइठे हे कुर्सी में। हमर रेनू दीदी, बहुत जोरदार ताली बजाओ ओकर बर। हाँ, चलो एक बार जोरदार ताली बजाओ हमर रेनू दीदी बर। हाँ, त दीवान कहाँ पहुँच गे? अरमरी पहुँच गे। अरमरी में नइ जाय गा, अरमरी में बस आथे। हमर दीवान घोड़ा में गे हे। कहाँ पहुँच गे दीदी? हाँ, कांसी पहुँच गे रागी। अच्छा। अउ जइसे दीवान कांसी पहुँचथे, हाँ। पंडित महाराज ला जइसे देखथे, अच्छा। एक हाथे पाती देवथे, पाती देवय दीदी, दूजे म करे सलामी ला। एक हाथे पाती देवथे, पाती देवय दीदी, दूजे म करे सलामी ला। पाती खोलय भैया, दीदी पंडित ह ना। पाती खोलय दीदी, दीदी पंडित ह ना। चल जाए के करत तैयारी हे, ये तैयारी हे भाई, ये दीदी। चल जाए के करत तैयारी हे, ये तैयारी हे भाई, ये दीदी। हाँ। जइसे दीवान पंडित महाराज ल देखथे, अच्छा। एक हाथ ले सुंदर पाती लेवत हे। ले महाराज, नेवता पावा, आमंत्रण स्वीकार करत जाव का। हाँ, अउ दूसरा हाथ ले सलामी देवत हे रागी। पाँव परत महाराज, पाँव परत हों गा। हाँ, पंडित महाराज रहे तेन सुंदर चिट्ठी ल खोलत हे। का के कार्ड ए कहिके देखत हे। मने मन मा गुनत हे। नेवता म का लिखाय हे पढ़त हे। हाँ, राज दरबार ले छट्ठी के नेवता हे। कार्ड ल मोरो कर भेजवाय हे। अउ लइका के नामकरण बर मोला बुलाय हे। मोर तो किस्मत में भाग लहराय हे का। हाँ, मोला जल्दी जाना चाहिए, जल्दी जाना चाहिए, कहत हे रागी। मोला जल्दी जाना चाहिए। हाँ। दबा के रसगुल्ला मिक्सचर खाना चाहिए। हाँ। लइका के नाव धर के आना चाहिए। हाँ। अउ राजपाट के बात हे दादा, दक्षिणा म दबा के मोहरा पाना चाहिए। हाँ, पंडित महाराज रहे ते सुंदर अपन पोथी पुराण ला झोला म भरथे। अच्छा। अउ पैदल, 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 पैदल कहाँ निकल गे रागी? जंगल, जंगल, झाड़ी, झाड़ी, खोजे सवरिया ला, जंगल, जंगल, झाड़ी, झाड़ी, खोजे सवरिया ला, जंगल, जंगल, झाड़ी, झाड़ी, खोजे सवरिया ला, जंगल, जंगल, झाड़ी, झाड़ी, खोजे सवरिया ला। यही ते रागी। हाँ? पंडित महाराज रहे, तेन जइसे गढ़ उज्जैन में जाथे। अच्छा। जाके देखत हे, जम्मो सगा सोदर मन सकला गे हे रागी। सबो झन आ गे भजनई। हाँ, घोड़ा वाले घोड़ा में, रथ वाले रथ में, हाथी वाले हाथी में, गधा वाले गधा में, ऊंट वाले ऊंट में, कुकुर वाले कुकुर में। त कुकुर में घलो कइसे होही रागी? वाह। ये दे, पैड वाले ल देखत हस? एकर इतना गहरा दोस्ती हे कुकुर मन संग। हाँ। आधा रात के जब कार्यक्रम ले घर जाबे नी, हाँ। त ये कोनो एक बार चिल्लाइस नी, "बादशाह!" अइसे कहिके, हाँ। वो तीन चार ठन आके सकला जाथे। हाँ। अउ नित ना भजनई, हाँ। तोला भरोसा नइ हे नी। हाँ। त ते 5 रुपया के पतंजलि बिस्कुट लेबे। हाँ। ईमान से दुर्गेश भाई, 5 रुपया के पतंजलि बिस्कुट ले, हाँ। ओला कई झन खवइया, कई झन नंगइया मिल जाही। हाँ। हे नी? तुम्हार, हाँ, नोनी छे मांगे, भैया दू ठन महूं, अइसे कहिके। हाँ। हे नी? कोई चीज में तो विमल भैया आग नंगा ली, मैं खाहूं, अइसे कहिके। हाँ। लेकिन जिकर घर कुकुर पोसे हे, हाँ। काकर काकर घर पोसे हे? सनौद में? एक घर पोसे हे रागी वहां पे। ओनली फॉर वन, अइसे कहिके। हाँ। हाँ, त जिकर घर कुकुर पोसे हे ना, हाँ। वो कुकुर के हजारों हजार के बिस्कुट माड़े रथे। हाँ। ओकर ला कोई नइ नंगाय। हाँ। त मनखे के इज्जत जादा होही त कुकुर के? कुकुर के रागी। हे नी? हाँ। अउ तोला भरोसा नइ हे त युवती दीदी घर ले दू ठन कटोरा मंगा। हाँ। एक ठन में दूध, एक ठन में दारू मड़ा। हाँ। मनखे अउ कुकुर दोनों ल बला। हाँ। एक ठन कटोरा में दूध, एक ठन में दारू माड़े हे। हाँ। मनखे अउ कुकुर दोनों ल बलाबे, मनखे, हाँ, आही, काला पीही? काला पीही? दारू पीही कहात रागी। अउ कुकुर ला बलाबे ता? दूध ला पीही। एकरे सेती कथे भलहिन। हाँ। आज इंसान नहीं बल्कि कुत्ता महान है। हाँ। भारतीय संस्कृति में कुत्ते की गरिमा का एक अलग स्थान है। हाँ। आज इंसान नहीं बल्कि कुत्ता महान है। हाँ। अरे धर्म युधिष्ठिर ने अपने विमान पर कुत्ते को बैठाया था। हाँ। भगवान दत्तात्रेय ने कुत्ते को भी गुरु बनाया था। हाँ। आज इंसान नहीं बल्कि कुत्ता वफादार है। हाँ। तभी तो जाकर देखिए हमारे बालोद जिले की माली घोरी की धरती पर हाँ। कुत्ते का पूजनीय देवी स्थान है का? हाँ, बोले कुकुर देव भगवान की जय हो। एमन कइसे जय नइ बुलाय रागी? एमन हाँसथे का? हाँ। तुमन ला हरियर सूझे वो। हाँ। आजकल बने बने मनखे ल कुकुर में बैठई नसीब नहीं होय ना। कार में रागी। एमन ला जानथे त नहीं, ध्यान देथे त नहीं कि पूछत रहे। हाँ। काबर दुनिया इतना बेईमान है ना। हाँ। ते ह पेपर में लकड़ी लिख के भी देबे नहीं। ते लड़की पढ़ वो लड़की च पढ़थे। हाँ। है नहीं? हाँ। हाँ। त आजकल बने बने मनखे ला कार में बैठई नसीब नहीं होय। हाँ। अउ ते देख ना, रोड में जात रही त दुर्गेश भाई तोर मेडिकल कर ते पक्का देखत होबे, आज ते नहीं बाँचस, घेरी बेरी तोरेच नाम ही। हाँ। है नहीं? हाँ। माँ कर्मा मेडिकल की ते देखतेच होबे ओकर ले। अउ वो कर ते देखबे कुकुर मन ह नी कार के खिड़की बर ले अइसे एक टोंटा ल निकाल दे रही। अउ ते बैठे रहिबे तुही ले एकदम रदम, "हेलो गाइस," अइसे के निकल रही। हाँ। है नी? एकरे बर कथे। हाँ। कुत्ता बैठा कार में तो मानव मांगे भीख। हाँ। कुत्ता बैठा कार में तो मानव मांगे भीख। हाँ। दुर्जन मन देते हैं सज्जन मन को सीख। हाँ। अब कौन बताए किसको क्या है बलबूता। शहरों में जाकर देखिए, मोबाइल की तरह अंग्रेजी में भौंकते हैं कुत्ता। हाँ, सब झन अपन साधन अनुसार पहुंच गे रागी। अच्छा। अब वो हमर काशी वाले पंडित रागी। महाराज हव। हाँ, पैदल पैदल वहू पहुंचे हे रागी। कइसे करही ओ बेखत के महाराज मन कर साधन नहीं रहाय। हाँ। आजकल के मन एक्टिवा की स्कूटी दबाथे। हाँ। दक्षिणा के झोला ल आगू मड़ाथे। हाँ। अउ एक दिन में तीन चार ठन गणेश हवन ल निपटाथे। हाँ। काशी के पंडित महाराज जइसे राज दरबार के राज द्वारी पहुंचथे रागी। अच्छा। रानी रहे तेन अगोरा करत खड़े हे रागी। हाँ, वक्त चलता रहा, सांसें थमी थी। हाँ। मुस्कुरा रहे थे हम, आंखों में नमी थी। हाँ। सारा जहां था हमारे साथ महाराज जी। हाँ। हमर घर के छट्ठी में बस आपकी ही कमी थी। हाँ, जइसे रानी पंडित महाराज ल देखथे, अच्छा। ओकर तीर में जाके कहिथे, हाँ। लेव न महाराज, अच्छा। जल्दी अपन पोथी पुराण ल निकालतेव, हाँ। अब मोर लइका के नाम ल धर देतेव, कथे गा। अइसे मोर रानी के राजा खिसियाथे। हाँ। अउ अपन रानी ल बताथे। हाँ। अरे हम उस देश के वासी हैं, हाँ। जिस देश में गंगा बहती है। हाँ। हम उस देश के वासी हैं जिस देश में गंगा बहती है। हाँ। और अतिथि देवो भव संस्कृति जहाँ की कहती है क्या? हाँ। रानी रहे तेन सुंदर एक लोटा जल ल निकालथे। अच्छा। सुंदर आसन लगाथे। हाँ। पंडित महाराज के चरण पखारथे। अच्छा। पंडित महाराज ल सुंदर बइठारथे रागी। लेवा महाराज, बइठव, आसन दी पाव, माड़ जाव। हाँ, अब पंडित महाराज रहे तेन एक घुटका पानी घलोक नइ पिए हे रागी। रद्दा म रेंगे हे, टोटा सुखाए ते नइ फिजोए बज नहीं। हाँ, रानी ल फेर लकर्री छा हे रागी। ओला उदाबादी हो हे का? हाँ, काबर चौथापन के बाद लइका ल पा हे रागी। अच्छा। नाम धराए बर जल्दी हो गे हे रागी। हड़बड़ी हो गे हे वा। हाँ, रानी रहे तेन पंडित महाराज ला फेर कहिथे। अच्छा। लेव न महाराज, हाँ। जल्दी अपन पोथी पुराण ला निकालतेव। अच्छा। मोर लइका के नाम ला धर देतेव, कथे गा। महाराज घलो समझ जथे भज नहीं। हाँ। जतका देरी एकर घर लइका होय म होय हे, हाँ। ओकर ले जादा हड़बड़ी लइका के नाम धराए म होगे हे का? हाँ, पंडित महाराज रहे तेन कहिथे, हाँ। लाव भाई लाव, लइका ल मोला पवाव, कथे रागी। लाव रे भाई लाव। हाँ, रानी रहे तेन जाथे, अच्छा। लइका ल लाथे, हाँ। अउ सुंदर पंडित महाराज ला पवावत हे रागी। पवावत हे। हाँ, पंडित महाराज रहे तेन सुंदर एक डहर लइका ल पा हे। अच्छा। एक डहर पोथी पुराण ला देखत हे। हाँ जी। फेर एक घाव लइका ल देखे। या, या। फेर एक घाव पोथी पुराण ला देखे। वाह भाई वाह। फेर एक घाव लइका ल देखे। अच्छा। फेर एक घाव पोथी पुराण ला देखे। येला देखत हे, वोला देखत हे, वोला देखत हे, येला देखत हे का? हाँ, कहे वाह, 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 बड़ सुंदर, बड़ सुंदर, बड़ सुंदर। आहा, हा, गुलू गुलू बेटा, गुलू गुलू किहिस हे। हाँ, रानी ल कहिथे, हाँ। बड़ सुंदर हे रानी तोर बेटा हा। अच्छा। हाँ, जग में सुंदर नाम करही, इतिहास में सुंदर नाम लिखे जाही। अउ एकर दाई ददा के तहू मन ला पूछे जाही का? हाँ, रानी अउ राजा रहे तेन कहिथे। हाँ। का नाम निकलिस महाराज, जल्दी बताओ ना। जल्दी बताओ। हाँ, पंडित महाराज रहे तेन कहिथे। अच्छा। तोर बेटा के जइसे नाम वइसे ओकर काम रही। यथा नाम तथा गुण होही का? हाँ, जग में सुंदर नाम करही, इतिहास में सुंदर नाम लिखे जाही। अच्छा। तोर बेटा के नाम निकले राजा भरथरी। बोलिए भरथरी महाराज की जय हो। भजन हे? हाँ। Please side me. सुंदर लइका के नाम ल रख दिस राजा भरथरी रागे। हाँ। कहे पंडित महाराज। अच्छा। कि जइसे तोर लइका के नाम रही, हाँ। वइसने ओकर काम रही। यथा नाम तथा गुण होही का? हाँ, तोर बेटा के नाम निकले राजा भरथरी। अच्छा। लेकिन कइसे होगे वो? हाँ, जइसे लेकिन शब्द ल सुनथे रागी। अच्छा। रानी के माथा में चिंता के लकीर छपा गे रागी। ओकर माइंड ह चेत ले बिचेत होगे का? हाँ, रानी रहे तेन पंडित महाराज ल कहिथे। हाँ? कि आप मन बड़ सुंदर मोर लइका के नाम रखे हो राजा भरथरी। अच्छा। फेर आप मन ये लेकिन शब्द ल काबर बोलत हो पंडित? काबर बोलत हो महाराज? ये लेकिन शब्द के भेद ल मोला बता देव पंडित। हाँ? ये लेकिन शब्द के भेद ल मोला बता देव, कथे गा। ये लेकिन शब्द के भेद ल मोला बता देव। हाँ। आह चौथापन में लइका पाहूं महाराज, मोर हिरदे म उठे संसा के आगी ल बुता देव। हाँ, पंडित महाराज रहे तेन बताथे। हाँ? कि तोर लइका के जइसे नाम वइसे एकर काम रही। अच्छा। तोर बेटा के नाम निकले राजा भरथरी। हाँ? लेकिन जइसे तोर बेटा 12 साल के होही ना, हाँ जी। तुहर बेटा राजा भरथरी जइसे 12 साल के होही, आठवीं पढ़े के उमर में जइसे पहुंचही। हाँ, तुम सबो झन ला छोड़ के, सब झन ले रिश्ता नाता ल तोड़ के, जिम्मेदारी ला छोड़ के, अउ राजपाट ले मुंह मोड़ के, हाँ, योगी हो जही, बैरागी हो जही, कथे रागी। सन्यासी हो जही, बाबा हो जही का? हाँ।